अस्सलाम वालेकुम। ATV न्यूज़ खबरों जो सिलसिलो जारी। MSA डॉक्टर अब्दुल सत्तार शहर जे डॉक्टर गुलशाद कलोड़े जे जातियुनि जे खिलाफ प्रेस कॉन्फ्रेंस रूरल हेल्थ सेंटर ठरी मीरवा जे डॉक्टर फिरदौस सरफराज प्रेस कॉन्फ्रेंस कंदे। मां डॉक्टर फिरदौस सरफराज WMO RH ठरी मीरवा मुझी फर्स्ट जॉइनिंग भर्ती RH ठरी मीरवा में थी। कुछ अर्से जे लाइ मां RH नारा गेट ते ड्यूटी कई। गुज़िरियल साल 2019 में मुझी वरी भर्ती पोस्टिंग थी वई ऐं मुझी अचण शर्त उन वक्त MS डॉक्टर मोहम्मद खान हुओ। उन खां बाद में जल्दी MS डॉक्टर सत्तार शहर अची वियो त डॉक्टर गुलशाद डॉक्टर साहब जे MS थींदे ई जल्दी मूवमेंट में अची वई। जंहिं डॉक्टर साहब ऑफिस में रही करे मुझे लाइ रोज़मर्रा इन जो मामूल बणी वियो त मुझे लाइ उनके मिसगाइड करे। बाद में छापे थिए तो जेकॾहिं कोई भी पेशेंट अचे पे MS थी जो तो मुझे लाइ पे रख रहा है। जेकॾहिं मां कोई इनकार थी करियां तो MS मुझे शोकास पे कढे ऐं लफ़्ज़ इहो पे चवे त सिर्फ़ हॉस्पिटल के डॉक्टर गुलशाद थियल तव्हां त काई भी ड्यूटी नथा करो। उन खां पोइ इहो ई चयो त जेकॾहिं रोज़ जो हिन जो मामूल बढ़ी वेंदो वई मैं डॉक्टर साहब के चयो डॉक्टर साहब आउं भी ड्यूटी करियां थी डॉक्टर भी ड्यूटी थी करे तव्हां इन शइ खे इशू न बणायो। बहरहाल हुन मुझे उन शइ ते कंहिं बि शइ ते गौर न करियो ऐं बार बार मूंखे इहो ई चवंदो रहियो त तव्हां काई ड्यूटी नथा करियो, तव्हां ड्यूटी चोर आहियो। हालांकि आउं नाइट में पंहिंजी MLC करणु ईंदी हुयमि। डे में मूंखे जंहिं महिल बि कॉल ईंदी उन महिल इवन कोर्ट एविडेंस हूंदी, कोर्ट एविडेंस ऑफिशियल असांजो आहे त जंहिंजी असांजी कोर्ट एविडेंस आहे त असांजी OD आहे। डॉक्टर साहब मूंखे कोर्ट मां घुराईंदो त हिते MLC आहे ऐं मुंहिंजी कोर्ट में एब्सेंट लॻंदी तंहिंजे बावजूद मां हिते अची करे डॉक्टर साहब जी MLC हैंडल थी करियां। उन जे बावजूद भी मूंखे रोज़ एक्सप्लेनेशन ऐं रोज़ शोकास सिर्फ़ ऐं सिर्फ़ डॉक्टर गुलशाद जे चवण ते त डॉक्टर जेको आहे पंहिंजी प्राइवेट क्लिनिक पई हलाए ऐं उहा ड्यूटी खे टाइम न पई ॾिए। ड्यूटी टाइम पंहिंजी जा MLC पेशेंट जेके आहिनि भर्ती मरीज़ मुंहिंजे लाइ रखी करे ऐं मूंखे ऑन दी स्पॉट कॉल करे डॉक्टर तव्हांजी शिफ्ट शुरू थी वई आहे, तव्हांजी MLC वेठी आहे। गुज़िरियल रोज़ बि ईअं ई थियो आहे संडे वारे ॾींहुं त संडे जे ॾींहुं मुंहिंजी ड्यूटी जेको आहे सो 8 बजे शुरू पई थिए। डॉक्टर गुलशाद मूंखे 8 लॻे 10 मिंटनि ते कॉल कई आहे डॉक्टर तव्हांजे लाइ जेको आहे सो MLC पेशेंट वेठा आहिनि। मां हिते अची ॾिठो त मां चयो 8 लॻे 10 मिंटनि ते मां चयो ठीकु आहे सही आहे डॉक्टर मां अचां थी पई। मां हिते आयमि जीअं मां पहुतमि त मां हिन खां पुछियो बाबा तव्हां केॾी महिल आया? हुन मूंखे चयो त डॉक्टर साहब असां त जेको आहे सो 7:15 या 7:30 बजे हिते पहुची विया आहियूं। मूंखे ॾाढो अजीब लॻो त जेॾी महिल तुंहिंजी शिफ्ट आहे त मां हिन खां पुछियो मुंहिंजो भला कोई डॉक्टर या डॉक्टराणी हुननि जो कोई बि डॉक्टराणी हिन महिल कोन हुई ऐं तव्हांखे कलाक खां बाद में डॉक्टराणी कॉल कई आहे त हाणे हिनजी शिफ्ट शुरू आहे। बहरहाल मूं MLC हैंडल कई ऐं मूं हुननि खां उहा वीडियो जेका आहे ठहिराए करे ऐं सोशल मीडिया ते सहाफ़ियुनि खे ॾिनी जेका सच वाइको थियण खां बाद डॉक्टर सत्तार ऐं डॉक्टर गुलशाद मूं ते मछिड़जी पिया ऐं उन्हनि मूंखे इहो ई चयो त तव्हां पंहिंजी पोस्टूं इहे रखिया आहिनि बंदि कजो न त असां तव्हांखे नुक़सानु पहुचाईंदासीं। मुंहिंजे तरफ़ां हिननि खे इनकार करण ते हिननि सोशल मीडिया फेसबुक ते मुंहिंजे लाइ जेका ग़लति मुहिम हलाई आहे सो बि वॾी ॻाल्हि इहा आहे त गैर वास्तेदार माण्हुनि खां हलंदाई आहे मुंहिंजे ख़िलाफ़ जेको हिननि कुझु लॻो गैर वास्तेदार माण्हुनि खां हलंदायो आहे ऐं मूंखे इहो ई था बार बार चवनि त असांखे तव्हां खे नतीजा तव्हांखे भोगणा पवंदा। मां बाला अख़्तियारनि खां इहा गुज़ारिश थी करियां त मां पंहिंजी ड्यूटी करियां या डॉक्टर गुलशाद जे टाइम जी ड्यूटी बि करियां जेका पंहिंजी प्राइवेट क्लिनिक थी हलाए ऐं कॾहिं बि MLC हैंडल न आहे करे हमेशह MLC मुंहिंजे लाइ रखी वेठी हूंदी आहे ऐं बाद में मूंखे कॉल करे घुराईंदी आहे त डॉक्टर तव्हां MLC अची हैंडल करियो। मुंहिंजी बाला अख़्तियारनि सिहत खाते वारनि खां इहा ई गुज़ारिश आहे त MS डॉक्टर सत्तार ऐं हुनजी छाती डॉक्टर गुलशाद जंहिंजो PMDC ऑलरेडी कैंसिल थियो लॻो त उनखे हटाए ऐं नओं MS आंदो वञे। उन्हें चयो त मां ईमानदारीअ सां पंहिंजी ड्यूटी करे रही आहियां। MSA अब्दुल सत्तार शरफ पारां शोकास ॾिना वञनि था। हिन वधीक चयो त PMDC पारां डॉक्टर गुलशाद खे सर्जन ते ख़त्म कयो वियो आहे पर पोइ बि ब्लैकमेलिंग करे रही आहे। मां गुज़ारिश थी करियां त सिहत खाते जे बाला अख़्तियारनि खे त ॿियो ईमानदार MSA मुक़ररु कयो वञे। रिपोर्टर ग़ुलाम नबी इस्लामी ATV न्यूज़ ठरी मीरवा।